भाई तू कहाँ पटनलू तू कहाँ पटनलू ए भाई तार बेटा तुम्हारा सामने बेटा तुम्हारा सामने बाबू भाई तू कहाँ पहुंच ए जीरो माना कर दिन काहे नहीं कि मानत की तो जाए जाए कहले बनी तू हमार बात काहे नहीं कुछ समझ हमार टाइम नहीं के ठीक बा 2-4 दिन टाइम खातिर टाइम ठीक बा अभी मतलब अभी कितना दिन बाद आइलो बनी तो कहीं 2-3 महीना रही तो वो कहता नहीं कि हम जाए हाँ तुम कैसे रही आके छुट्टी रही तभी ना घर आती तू ही बताओ तार अपना से नहीं के बुझाते तंचो निक लागी हमरा रोज जाए जाए कहले बनी एगो लड़का बाटे ओकरो कितना सपना रहे कि पापा संग रह हम तरह खाली कहता नहीं कि जाए कुछ दिन रुक जाए ना देखो लेके फिर के तंग देखभाल करियो ना ठीक बा अब बेटा है ना अच्छा अच्छा देखो पापा जाता ना हाय जाते ना पापा जाता ना बाहर हां पड़े जीवन हां कद पापा के ना जाए के हां कहा पापा के मत जा ना तो सुना टाइम नहीं के ठीक बा हम ता कहूं देखी ना लइको को तो पते मानी कितना देखा तू हमार मजबूरी नहीं कुछ समझ ठीक बा अरे हम कुछ दिन बाद फिर हम चल आइम ठीक बा रोज एकरा ना खाना वाला मानो। खिया के ठीक बा ठीक बा बढ़िया से जाए अगर जाते जाते फोन करत रह मैं और ठीक बा हम फोन कर एकरा के बढ़िया से खिया पे कसको जब विदा नहीं कर की दिया माना तब हम ये न कहम कि जाए अच्छा से रहम ठीक बा। बढ़िया से बेटा जाती ना पढ़े चल जा बढ़िया से खाऊ के ना अब मम्मी ने खाए मांग ली हो सुना था हां रोज स्कूल जाए के बाद गोला ठीक बा चल के ना गोला पापा के खुश रह पढ़े चल जा ना जाई ना रोबाना ना ठीक बा चलते जाए तो बेटा हम बानी ना पापा गइलन त हम तके बिस्कुट दे पैसा दे कुछ किन के लिए ना ले बना हमरो कहते ले बना जाए तो चलो घर में पापा गइलन आओ कुछो का बड़े कने हमनी के बढ़िया हमार बाड़ी न कि कोनो चीज करत तनी न तो धौर के छीना तड़ी कह तड़ी कि ये दीदी हटी ना और रातिए तेल लेके गोई रही हमनी सब आवल ना चाहिए ना कहीं ना नु कि बड़ जेठ के ए दीदी का को तनी और हम बनाओ तनी ना रवा कौन चिंता कइले बनी जाई अच्छा आ गलू ला दिन भर काम करते रही ना रात भर करते रही ना जा तनी खड़िया में तनी हवा खाए तनी तू कर दिया बना दे तनी बाप रे बाप अइली ही देखे खातिर हम पनि कि जाए कोई नइखे तले आ गली कहीं कहाँ ले टपक के रे जा तनी फोन करके तनी बतिया ली केने गइली खाना पाउनु चाहिए चोरो अरे फोनवा काहे कट जाता हेलो हेलो हाँ का हो जान राजा जी चल गए बाहर का अरे हाँ चल गई हमारा बड़ी शांति मिलल भले ओके तनी मनी मतलब अपना जाने में लड़का के सामने कनी ही कि रुके के लेके हमार मन थोड़े रहल रुके के ओकरा हम चाहते नहीं चल जाए के लेकिन चल गइल हां कब चरबा मिले के विचार बा हां एकदम मिले खातिर फोने कइनी ही का के तंच देर नहीं करे के आई हां अभी तुरंत आ जा तार गांव के बगल में नी बहरी हां हां ठीक बटे तो तू आ जा हम फोन रख तनी देखिए ले कोई देखे के ना चाहिए ना तो आ गोतिनिया बहरिए गइली हमार अबई ने अरे कोई देखी तो कह दिया कि हमारे जीजा जी हो ठीक बटे तभी भी डर रहे ना हां ठीक बा हम ठीक बा रख तनी रखावत हैं बाप रे बाप हम तो सोचनी कि फोनवा कोट जाता ना लगी लेकिन ठीक कहला समय आदमी जैसे खोजे रहा मिल जाला अली मुंह बना के जाता तन देखी है लो हाँ खोला था नहीं के हाँ आ गई कोई देखो ना ना जल्दी से अंदर आ जाए जल्दी से तब हम मिले का कबल बेचैन बनी चल चल आओ मर तो कहीं हम एकदम बचन में क्या हमारा मन नहीं खेला गया एकदम वो तंचू मन ना लगत ल भले मर 2-3 दिन खातिर नहीं रहल त का एकदम ओकरा बिना देखल ना चाहत रहनी वो जते सुतत हां ओके हमेशा कोनी के एकदम मतलब जवानी हमारे जन बाना एकदम नदी लेखा समुंदर लगा उछाल मारता है अरे मत कहियो हमरो बहुत मिला बिना एकदम ना करे तारे के देख के एकदम मतलब रुइया एकदम गनगना जाता है हमारा सोही में एकदम हमरो ओहिले मिले के मन करता मिले हम लेकिन ना ई गोतिनिया गुरो लिया ना त आगे पीछे मडरात रहलियो एगो लड़का बटे तो चुकी गुरु से हमरा डर लागेला
एकर लइका हो तार लइका कैसे होगी मर अभी अरे हमार थोड़ी हो हाँ। मुंह गुतौना के हो बड़ी प्यार ई एकर लइका ई सुनु थके गलत चिप दे मोरिए जाइब जन ना एगो तेरे बाप रहल कांट एगो तू बन गेले चल भाग भाग चल जैसे बीच में चल जा तो जानता नहीं खा रो तरा अरे कहता नहीं जाए के ना चल जम तो ये लइका ये हम कहते रहनी हम डेरा तो बीच में कांट बन जाता है तब को जौन चीज के डर हुए चीज भइल इधर मत तब कहीं हमरा डर लागत टे कोई मत दे सही में कौन से कह दी तो मर तो कहीं खटिया खाट बिछौना गोल हो जाई तो हमरा टेंशन होता टे कहां कोरी तो ई काम कर ओकर मर भागा ना घर से ना मार पीट के भगाने की सकत न रोई तौरी कोई आ जाए तू चल जा फिर बाद में मिलेगा ठीक है ठीक है ठीक ना जाते फिर मिल जी ठीक ठीक है वही था हमारे बीच में आ गया कितना बढ़िया मौका रहा छोड़म ना आ के करे तू हे नहीं बड़े रे तो के घर से कहीं बाहर चल के ना करे गगले तो बदी एकदम बदमाश हो गए एकदम बदमाश हो गए बड़ा है तुम बुद्धि तार भुला गए बेटे आओ तले बीच में काट बने चल जल्दी से बाहर निकल दी हमेशा चल जो बाहर जो के न मर जो नती वाव तला ए जा हमर छाती पर मुंह धरे हैं बस ढेर बदमाश नती के बेटा ले तला जे पटीशन ले तला आके देखो तला कि क्या करत मम्मी है घर में धोक ना मुंह ये दे चल जाओ ता घर से बाहर नती को कह मम छाती पर मुंह धरे आओ तला आ बोल ना बोलू अब कहने के मुंह से बोली करत रे बोलू कना खबर दी बोल ना कना खबर दी चल भाग भाग जा एकदम मुंह दिखाइए जान निकल जो घर से चल जाना तो जान तो नहीं कहने जा हाँ? अरे माई के करानवा बेटा बनी गोइले जोगिया हो बनी गोइले जोगिया हो। जय बाबा गुरु गोरखनाथ। ए माता कुछ दे दे जोगी आई बा बाबू। अरे कवना बिरछिया चिरई अरे खोतवा लगवलू जाके सुन कोई के आंगना हमार हो। अरे चली गईलू पखिया पासार हो। ए माता अरे तेरे द्वार पे जोगी बाबा है रे निकल बालक। अरे चली गईलू पखिया पासार हो। लगता है बच्चा घर में कोई नहीं है। अरे माई के करानवा बेटा बनी गईले जोगिया हो बनी अरे गईले जोगिया हो। जय बाबा गुरु गोरखनाथ। ए बच्चा कोई घर में बाबा आइल बड़े दूर से कम एगो गुदरी तो दे दी। ए माता का बच्चा घर में कोई नहीं के का बाबा कोई नहीं के घर में दी बाबू में हम देव नहीं ठीक बा ठीक बा। हाँ हम भग जाइए। जय बाबा गुरु गोरखनाथ। चलो अरे बाप बच्चा कैसे दे दे। अरे माई के करानवा बेटा
अरे ममता के अनमोल खजाना कबो ना दिल से तेजा धड़केला हरदम बेटा खाती माई के। जय बाबा गुरु गोरखनाथ। ए बच्चा दे दे बाबा आइल बाड़े धड़केला हरदम बेटा खाती माई के करे जा। लगता है बच्चा घर में कोई नहीं के। अरे ममता के अनमोल खजाना कबो ना दिल से तेजा धड़केला हरदम बेटा खाती। अरे माई के कर। जय बाबा गुरु गोरखनाथ। ए बच्चा कोई दुबा धड़केला हरदम बेटा खाती। ये बाबा ए माता लुगड़ी उगड़ी दे दे दिखा जोगी आया है बच्चा। ठीक बाबा बोलिए आओ तनी। हे माता हमरा के कुछ फटाई लुगड़ी दे दो कि हम जोगम के जोग रमा ली। ली बाबा है ये बाटे। अरे बचपन में रानिए माई आखी कपुतरिया हो आखी कपुतरिया हो। बाबा ऐसा काहे मतलब। अरे जोगिया रमवनी बहनी चूर राम किया हो माई रे। अरे जोगिया रमवनी बहनी चूर राम। दे दे माता। आखिर बाबा वो जोगी बननी कहाँ है। माता बहुत लंबा कहानी बा। तो बाबा अरे वैसे जैसे गाँव तनी की लागत करेजा से आंसू गिर जाए बाबा। ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा धड़केला हरदम माई खाती। अरे बेटा के करे जा बाबा धड़केला हरदम माई खाती बेटा के करे जा। बाबा सुनी सुनी बाबा हमार बात। आखिर मतलब का कहानी बाबा बताई। हमरो वैसे कुछ सुना चाहते हैं बाबा जैसे लागत कि कुछ पुराना चीज हम भुलाई ना समझ पेबू ना बाबा रे हम बता हमरा के एगो लुगरी बाबा 1 किलो चावल आटा दे दा माता हम अपन जोगरा माली और कोई के द्वार दे के गुरु गोरखनाथ के दरबार में जाए के है। रो हमके बता दी कि बाबा कौन ऐसी दुख बटे जे इतना गोर में गावत है बाबा। अरे बचपन में रानिए माई अरे आखी कपुतरिया हो हम बतावा कि अवलू दिहलू अरे ध्यान ए माँ सुनी किया हो माई कहीं हमार प्रेमावा के जलावा दिहलू विचारन ए माँ। बचपन के लगा कि हमार बेटा ऐसे ही खोल रहे वो गाना गावत रहे बचपन में कहीं तो उहे ना हुआ बेटा हमार। अरे मैं तू कहाँ पहुँचलू तू कहाँ पहुँचलू ए माई अब प्यार बेटा तुम्हारा समझे बेटा तुम्हारा समझे बाबू भाई तू कहाँ पहुँचलू पहचाने में तो तू देरी कर दे। हम ना समझने की बात आ रही अपन ही होले कभी कभी सोचते माई भी अपन हो जाले बेटा करेजा फट गए के इतना मानत रही हमार माई ना रहले अब तो हम बनी लेकिन तू कहाँ पहुँचलू हो ना तू बेटा तो हमारे के विदा कर देलू मार दर के इतना तू कहाँ पहुँचलू भाई बेटा देखो माई, अब जौन गलती भइल तो गलती भइल तू भइल अब से अपन हई बस्तर हटा दा। ना माई बहुत देरी हो गइल बा अब हम बाबा गुरु गोरखनाथ के दरबार में हमरा जाए के बा। वही रहला वही घर के एगो गुदरी हमरा के जौन अपन बात दे दो हम अपन जो जमाली माई हम जात नहीं। एगो बाल बच्चा ना देलन बेटा तू हमर बात मान ल मान तू हमारा के जाए दो मान बाबू।
बहुत देरी हो गई बा। हम ई नहीं कि चाह तू घर के तू आ जावा बेटा तू मान देखो माई हमारा के जोगी के वाला जोग रमा दो हमारा के लुगरी एगो दे दो हम चली बाबा गुरु गोरखनाथ के धाम में जाए के बा मानबा बेटा ना माई कैसे तक बहुत देरी हो गई बा अगर ओते गरी चाहतू तो हमारा आ जती घर आई दे दो माता तू एक बार बस हमारी बात मान ला बेटा देखा माँ तारी मैबा वाले बेटा ना माई चलो तानी अब हमरा के चरण स्पष्ट करे दो ना मानबा बेटा और कोई के द्वार दाएंगे क्या माता ना